शरीरतात्रयगमारम्भां स्वप्रकाशानन्दनाथमध्यमां श्री अमृतानन्दनाथ सरस्वती पर्यन्तं वन्दे श्रीगुरुपरम्परा। అందరు కూడా కుండాచార్యులు చూడండి. కుండాచార్యులు గురుపాదుకా ముద్ర చూపిస్తారు. గురుపాదుకా ముద్ర పెట్టుకోండి. పంత శివ సోహం హస్త ప్రేమ దక్షమల వరయోదవంగాక్షమల వరయేం సహోగస్వరో ప్రణోప్రహేతవే స్మగురవే श्री अन्नपूर्णां भातगिता श्री अमृतानंद क्षमवरजीं सहो वरोपणोपणेतवे स्मगुरवे श्री अन्नपूर्णां भातगिता श्री अमृतानंदनाथ श्री गुरु श्रीपादकां पूजयां तर्पयामः। हृदय नगर पेट्टुकोंडि क ए लक्रीं अमृत अतकः लक्रीं आनंद सकल क्रीं जननी। गणपतिకి నమస్కారం చేసుకుంటూ మొట్టికాయలు వేసుకోండి. శుక్లాంబరధరం విష్ణుం జగదరణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయే సర్వవిఘ్నోపశాంతయే। ఓం గణానాం త్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమో జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద ఆగశ్వనవన్నోదిశక్తిరకార్దనో శ్రీమన్మహాగణాధిపతయే నమః। ओम प्रणो देवी सरस्वती वादेभ्यजपातुनीवते दीनापवित्र्यवतो। ओम सां सरस्वत्यै नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। తీసుకొని యజ్ఞగుండంలో వేయండి। आजम्य प्राणानाजम्याः आजम्याः हस्तं प्रक्षाल्य ऐमात्मदत्वाय स्वाहा क्लीं विद्यादत्वाय स्वाहा सौः शिवदत्वाय स्वाहा ऐं क्लीं सौः सर्वदत्वेभ्यः स्वाहा। ॐ आगमार्धं च देवानां गुणार्थं जराक्षतां गुरुगङ्गारकं तत्तदेवता स्वाननाञ्जनो। ॐ उदीप्तस्मज्जातवेदो वघ्नन्नरतिर्मम पशुगुष्यमक्षमावहदेवनन्दरिशोदजा देवराजाय विद्महे विद्महे मन्त्रकोटिषु धीमहि तन्नो गौरिणी प्रचोदयात्। आत्मनः कुलदेवतायै नमः। सर्वोपचारार्थे जलगन्धपुष्पाक्षताञ्जलिं समर्पयामि। नमस्करोमि। वन्देन योनिमुद्रां दर्शयामि। ॐ पृथिव्याः वीरपृष्ठऋषिः कूर्मादेवतां चिन्दः आसने विनियोगः। ॐ ह्रीमादरलिक्विकमलासनाय नमः। ॐ विमलासनानो पद्मासनानो योगासनानो आधारित्यनो मध्ये प्रमोचकासनाय नमः। అందరూ కూడా ఒకసారి భూమిని తాకి నమస్కారం చేసుకోండి। ఓం పృథివ్యాం మేర పృథివీ కూర్మో దేవదంగంధహాసనే వినియోగः मध्ये పరమసనాయ నమः। ఓం అపసర్పంతు తే భూతాయ భూతా భూతంకితాయ భూతా విఘ్నకర్తారాజేన శంతు శివాత్మజా ऊर्ध्वकेतु विरूपाक्षी मान्तशोणितपक्षिणे देवी शिला वन्दे चामुण्डे शपराजते गीतामापरा तीक्ष्णदंश महाकाय कल्पान्तरहनोपमा आनन्दभैरवनमस्तभ्यमनुज्ञां धातुमर्हसि गृहीत्वा प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। అందరూ కూడా ఉంగరం వేలు బటన్ వేలు సహాయంతో ప్రాణాయామం చేయండి। ఓం జంబరగా దేవస్య ధీమహి యో నః ప్రచోదయాత్। ఓమాపూర్జ్యోతిరసోమృతం బ్రహ్మపూర్భవస్వరో దృశ్యాగ సంకల్పః। అందరూ కూడా ఉదకం విడిచిపెట్టండి। అత సంకల్పః। అందరూ కూడా 2 నక్షత్రాలు తీసుకోండి। కుండాచార్యులు సంకల్ప ముద్ర చూపించాలి। అందరూ
परदृशता कृष्णजनानाम् अथा जोष्टरस्य वेदाः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा इन्द्रय उन्नते अस्ति वाजो विप्रेभिः स्वाहा अस्माभिस्तु तन्दनुहे ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा सद्यो जुवस्ते वाजा अस्मभ्यो विश्वचन्द्राः वजेश्चमक्षुदरन्ते ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनापवस्रवत्सवो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनुशृण्वन्नोतिभिस्सेदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा विशुद्धेध गणपते गणेश माहुर्विप्रतमां कवीनां नरते तत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवन् चित्रमर्च्याः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा अभिज्ञानो भगवन्नाथमादान्तके भोजपदपदे तकेनां रणो गृधिरनग्रसत्यजुष्मा भक्ते जिदापदाराजे अस्मान् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा ॐ भद्रं कर्णे विष्णुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षप्रजत्राः तिरयस्यात्तात् अमपरस्तादमोत्तरात्तादमदक्षिणात्तादमशोर्ध्वात्तादमधरात्तात् सर्वतो मां पाहि भागितवन्तात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा अन्नवान्मयत्वं चिन्मयः त्वमानन्दमयत्वं वरमे ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा सर्वं जगदिदन्तवत्तो राजते सर्वं जगदिदन्तवत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदन्तमयलयमैष्यते सर्वं जगदिदन्तमय प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नमः त्वं चत्वारिवात्तभामि ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदधर्मजनं मे वदमानय स्वाहा स्वाहा अहं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्त्वं नित्यं त्वं शक्ये क्लीं गौः कामाख्यदेव्यै नमः ॐ नमः स्वाहा ॐ नमः ह्रीं श्रीं क्लीं गौः कामाख्यदेव्यै नमः ॐ नमः स्वाहा ॐ नमः ह्रीं श्रीं क्लीं गौः कामाख्यदेव्यै नमः ॐ नमः स्वाहा ॐ नमः ह्रीं श्रीं क्लीं गौः कामाख्यदेव्यै नमः ॐ नमः स्वाहा ॐ नमः ह्रीं श्रीं क्लीं गौः कामाख्यदेव्यै नमः ॐ नमः स्वाहा ॐ नमः ह्रीं श्रीं क्लीं गौः कामाख्यदेव्यै नमः ॐ नमः स्वाहा ॐ नमः ह्रीं श्रीं क्लीं गौः खंडा सुरेंद्र निर्मुक्ता शस्त्र प्रत्यस्तवर्षिणी कारांबुलिनकोत्पन्ना नारायण दशाकृतिः महापाशुपतास्राग्नि निर्दग्धासुरसैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्धा सवट्टासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संस्तुत वैभव हरनेत्राग्निसन्दग्धा कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्भागवतूटैक स्वरूपमुखपङ्कज घण्टाधकटिपर्यन्ता मध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना पठ्यदोहागदारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेवरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था गौरिणी कुलयोगिनी अकुला